दव बुधबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ख़द्दी डंडी तेंगोन। एरा ख़द्दी डंडी जे रई आद एंड़ गोटंग रागे नू पाड़तारई, ओन्टे तोकना डंडी और ओन्टे धुड़िया डंडी। हाँ, तो इन्ना एन निमन धुड़िया डंडी तेंगोन। एरा निम्है जेएसएससी सीजीएल गही पुना सिलेबस नू ख़द्दी डंडी हूँ बचना रई। हाँ, तो ख़द्दी डंडी नू अइय्या तोकना या तो फिर धुड़िया अन्ने लेखा मल्ला मेंजका। मुन्दा अगर निमा गे मेन्ता ख़क्खरी का, मतलब ख़द्दी डंडी तेंगा अइय्या रओ और निमा गे मेनो का ईद एन्देर डंडी हिके चाजा, तो नीम अइय्या रागेन झोकअर दरा चाजा ओंगदर। एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू एन एंग्है वीडियो नू अनैत बग्गे डंडी गुट्ठिन सज्जका रअदन, खासकर एन ख़द्दी तोकना और धुड़िया, बेंजा और डमकच, करम, जतरा, फिर असारी करम और असारी वाला डंडी गुट्ठिन एन सज्जका रअदन। अदिन नीम बेद्दना गही चिहुट ननके, शायद आद निम्है परीक्षा नू सहड़ा नना ओंगो। हाँ, तो दिरी मल ननर की नाम डंडी गही रागेन अख़ोत का डंडी गही रागे एकासे रई। एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एन जे भी डंडी निमा गे ओन्दरदन आद लोक डंडी रई, यानी पुरखर गही पाड़का डंडी। एन आर गही कमचका डंडी नुम निमा गे ओन्दरदन। एन्देरगे का पढ़ाई लिखाई नू खासकर कुँड़ुख़ विषय नू पुरखौती कत्था गुट्ठी नुम बचना टोड़ना मनी। इन्ने लन्ता आधुनिक वाला मल बचना टोड़ना मनी। आगे ना निमा गे एन जे भी डंडी ओन्दरदन आद पुरखा परिया ता पाड़का डंडी गुट्ठिन और आर गही पाड़का लेखा रागेन एन धरना गही चिहुट नन्दन। हाँ, इन्ने लन्ता डीजे वाला रागे एंग्है ती मल पाड़तारई। हाँ, तो एरा दिरी मल ननर की नाम ई डंडी गही रागेन अख़ोत का ई डंडी गही रागे एन्दरा रई। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ईरी मेरी मेरा बिड़ा लगी मदेंगा खातिरा लागी हो मदगी खातिरा लागी। ईरी मेरी मेरा बिड़ा लगी मदगी खातिरा लागी हो मदगी खातिरा लागी। ई खातिरा चिआ भैया खातिरा चिआ, पेलोगी पेसगी भैरी मना लागी हो, पेलोगी पेसगी भैरी मना लागी। ईरी मेरी मेरा बिड़ा लगी मदगी खातिरा लागी हो मदगी खातिरा लागी। ईरी मेरी मेरा बिड़ा लगी न मदगी खातिरा लागी हो मदगी खातिरा लागी। ई खातिरा चिआ भैया खातिरा चिआ, पेलोगी पेसगी भैरी मना लागी हो, पेलोगी पेसगी भैरी मना लागी। ई खातिरा चिआ भैया खातिरा चिआ, पेलोगी पेसगी भैरी मना लागी हो, पेलोगी पेसगी भैरी मना लागी। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हअन और डंडी गही जे लिरिक्स रई अदिन हूँ नीम एरा लगदन हअन। अगर निम्है ती याद मनी तो याद ननके और याद मल मनी तो इदिन टूड़र के ही उइना गही चिहुट ननके। एरा ई जे रई पहटा गुने आलर जुदा जुदा डंडिन पाड़नर। हाँ, इसन जे रई डंडी लिखचका रई का रीम रीम रा बिड़ा लगी, मदगी खातिरा लगी। एरा इया जोक पहटा गुने आलर नौर पूंप खातिरा लगी बअनर। आद हूँ गलती मल्ली, मुन्दा पुरखर जे पाड़कर रअनर आद एन्देर मदगी खातिरा लगी एन्ने तिंकर रअनर, एन एन्ने बचचकर रअदन। आगे ना इसन एन निमन मदा गही ख़तेरा लगी बअर की पाड़र की तिंगकन। मुन्दा जोक जोक पहटा तरा आलर नौर पूँप ख़तेरा लगी। ख़तेरा चिआ भैया, ख़तेरा गा चिआ हो, नैगनी गे पेसा गे भैर मना लगी, एन्ने बअनर नैगनी गे पेसा गे। मुन्दा इसन जे रई पुरखौती बेड़ा नू, पुरखर जे रहचर नम्है आर बअनर का पेलो गे पेसा गे भैर मना लगी, एन्ने बअर की। हाँ, तो एन घोखदन का निमा गे डंडी दौ लगिया और डंडी दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। नीकिम चैनल नू पुना रअदत तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। और निम्है तरा ई डंडी गही रागे और ई डंडी गही लिरिक्स एकासे रई, अदिन हूँ नीम एंगन कमेंट ननर की तिंगा ओंगदर। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।